जी तव्हांजे पंहिंजे फेवरेट प्रोग्राम में मां तव्हांजो होस्ट ईंदो हुअसि अज़र ख़ान मुंहिंजे तरफ़ां तव्हां सभिनी खे सलाम क़बूल हुजे कीअं आहियो ठीकु आहियो उमेदु कयूं था त ठीकु हूंदव ऐं हमेशह वांगुरु अॼु बि असांजी इहा दुआ आहे त जिते हुजो ख़ुशि हुजो ऐं सदाईं गुलनि जा मेहकंदा ऐं मुस्कराईंदा रहो ऐं हमेशह वांगुरु अॼु नार� बि चवंदसि हिक ॿिए खे पंहिंजी दुआ में यादि रखंदा कयो ऐं हिक ॿिए जा ख़ैरु ख़्वाह थी हलो

ਪਲੋ ਚਾਰੰਜ ਮਾਨੀ ਚਾਰੰਜ ਮਾਨੀ ਥੀ ਬਈ ਬਸਰੀ ਥੀ ਬਸਰੀ ਥੀ ਬਈ ਜ਼ਬਰਦ ਅੱਛਾ ਮਾ ਤਾਂ ਗੱਲ ਦੇ ਇੱਕੜੀ ਜੀ ਬਾਬਾ ਮਾ ਕੱਲ ਬਸਰੀ ਖਾਦੀ

उहे माण्हू बि करे तरक़ी नाहिनि करे सघंदा ना। छो छोजो ॾिसो असां जेका शनाख़्त हूंदी आहे असां जॾहिं पंहिंजी शनाख़्त खे विसारे छॾींदा आहियूं न पोइ उन माण्हू जो कुझु थी नथो सघे इन जे करे सभु ॿोलियूं सुठियूं आहिनि सभु ॿोलियूं प्यारियूं आहिनि तव्हां चाहे पाकिस्तान में रहो था सिंध में रहो था चाहे सिंध खां ॿाहिरि रहो था जेके बि असांजा सिंधी आहिनि जिते बि दुनिया जी कुंड कुर्छ कुंड़ में रहंदा आहिनि उहे ई टोपी अजरक ॾे जेको आहे असांजो ज़रूरु मल्हाईंदा आहिनि पंहिंजी सकाफ़त खे प्रमोट कंदा आहिनि उजागर कंदा आहिनि त असांजी हज़ारो सौ साल पुराणी जेको आहे तहज़ीब आहे सकाफ़त आहे त ज़ाहिरी कल्ह सुठी ॻाल्हि आहे पर जॾहिं असां पंहिंजी ॿोलीअ खे थोरो हेॾे होॾे करे छॾींदा आहियूं त पोइ मज़ो न ईंदो आहे त तव्हां जिथे बि रहो चाहे हिंद हुजे चाहे सिंध हुजे तव्हां जिथे बि रहो था पंहिंजी ॿोली खे बि प्रमोट कंदा ऐं पंहिंजी ॿोली ॿारनि खे बि सेखारींदा काफ़ी अहिड़ियूं आहिनि पंहिंजे ॿारनि खे फ़खुर सां पढ़ाईंदियूं आहिनि काफ़ी वरी चवंदा आहिनि त ठीकु आहे सिंधी पंहिंजी ॿोली आहे पढ़ी वेंदो लिखी वेंदो पहिरियां ई ॿोली पर ईअं हुजणु न खपे पहिरियां पंहिंजी ॿोली पोइ ॿियूं ॿोलियूं शहर में बाबा, उहे पंहिंजे ॿारनि उर्दूअ में हा उर्दू बि ॾाढा ॾिस न असांजी माद्री ॿोली आहे उर्दू सां बि असांखे प्यारु आहे उर्दू बि पंहिंजी ॿोली आहे पर जेका पंहिंजी ज़बान आहे न चाहे तव्हां सिराइकी आहियो उर्दू आहियो पंजाबी आहियो बलोची आहियो पछ्तो आहियो कहिड़ी बि चवां सभु मिठियूं असांजी सिंधी ॿोली खे हक़ीक़त में आहे त असांजी जेका ॿोली आहे उनखे हर ॿोली

बिल्कुलु ॾिसो उहा ई ॻाल्हि आहे न चपड़ी यखतारे जो दौरु वरी वापसि आयो आहे ऐं जेका न्यू जनरेशन आहे उनखे बि उहा शइ सुठी थी लॻे

गिरह जेके चवंदा उहे असां सिंधी में निवालो चवंदुसि त उर्दू जो लफ़्ज़ थी वेंदो त जिते ॿ गिरह मानी तव्हांजी लिखियलु हूंदी आहे उहा तव्हांखे उते ई पहुचाईंदी वञी बिल्कुलु ऐं उहो माण्हू उते चवंदा आहिनि त यार अॼु असांजी मानी हिते ई नसी हुई असांखे असां खाधी ऐं काफ़ी दफ़ा ईअं तव्हां सां थी बि चुको हूंदो या तव्हां वटि अची कंहिं खाधी हूंदी त उन्हनि खे बि उहो फील थियो हूंदो त अॼु असां सी बिते हुयो बहिरहाल जेको आहे प्रोग्राम हले थो पियो कचहरी बि असां नाले सां कंदासीं खोड़ ऐं थियो आहे ब्रेक जो टाइम ब्रेक ते हलंदासीं ऐं ब्रेक खां पोइ वरी

हा उहो ई था ॻाल्हि कयूं था आचार असांजी पा, पाकिस्तान पर मतिलबु हर कंट्री में वञे थी दुनिया जी ऐं मेहर जो माओ बि अलाए केसी ताईं वञे थो दुनिया जे कंहिं बि मुल्क में जिथे जिथे माण्हू रहनि था उन खां अलावा जीअं तव्हां ॾोंखा चया अछुहारा चया कतल ख़ैरपुर ऐं इहो पंहिंजो घोटकी जा पेड़ा जेके आहिनि उहे बि एस अ गिफ़्ट तौरु वेंदा आहिनि ऐं हाणे जेके आहिनि

جو کو آهي ان سان به کچيري ڪنداسي بسم الله وعلیکم السلام وعلیکم السلام نڪي آهي ٺيڪ آهي گاو تا الحمدللہ تا ٺيڪ آهي واه بالکل ٺيڪ آهي ها ويلڪم ڪيو تا تا کي هن خوبصورت سيٽ تي آ جو آهي ما ايو چاهين ٿا پيو تعارف پان ڪر نالو ودهايو ڪٿا آيو نالو حنيف ساغر مون جو حنيف ساغر آهي آواز ٽي وي سان پرانو تعلق آهي ۽ مهرباني آهي آواز ٽي وي جو اسان کي بار بار موقعو فراهم ڪري ٿي ت اسان پنهنجي ماڻهن سان مخاطب ٿي ٿو تا شهر ڪهڙو ما ته پیدائش مون کي تو ڪراچي جي آهي ڪراچي جي ڪراچي جي

सूफ़ी मंश माण्हू आहियूं ऐं असां सरहदुनि जा क़ायल बि न आहियूं रंग नसुल ऐं ज़बान जा बि क़ायल न आहियूं असां त चऊं था हीअ सॼी दुनिया हीअ काइनात असांजी आहे ऐं इंसानु जेको जिते वसे थो असां हर उन इंसान सां मुहबत कयूं था, मौँबत मौँबत था। पर असांजे मुहबत ऐं नफ़रत जो जेको दारू मदारु आहे उहो आहे असांजी धरतीअ ते हर को माण्हू मोतीअ दाणो पंहिंजो हर कंहिं सां प्यारु असां त माण्हू छाकाणि जो हर माण्हूअ खे मोतीअ जो दाणो सम्झूं था ऐं हर माण्हूअ सां कयूं था पर जेको

बज़ाहिर त उहे असांखे लहीम शहीम ऐं गोश्त पोश्त जा वॾा इंसान नज़र अचनि था माण्हू नज़र अचनि था पर उहे जेसी ताईं छाकाणि जो इंसानियत आहे प्यारु ऐं मोहबत अमन ऐं भाईचारे जो इंसानु आहे अशरफ मख़लूकात त पंहिंजनि ज़रूरतुनि जो बि ख़्यालु रखे ॿियनि जी ज़रूरतुनि जो बि ॿियनि जे अहसासनि ऐं जज़्बनि खे बि सम्झी सघे पोइ जेकॾहिं उन में उहे शयूं न आहिनि त पोइ इंसान जे में फ़र्क़ु न आहे फ़र्क़ु नाहे बिल्कुलु सही था चयो तव्हां

सभिनी खां ख़ूबसूरत जेको हुजे उनखे खणी अचे त पंहिंजो बचो खणी आयो त मतिलबु उहा ई ॻाल्हि आहे त मां खे त सभु अच्छा हाणे ॾिसो असां जो वीक आहे इहो कल्चर जे हिसाब सां प्रोग्राम हलनि था पिया त तव्हां खां बि असां पुछंदासीं ट्रेडिशनल असां जेके जेके शयूं आहिनि खाधा पीता उन्हनि में छा छा अचे थो

सावणीअ में उन अलॻि क़िस्म जी डिशिस हूंदियूं ऐं सियारे में वरी अलॻि क़िस्म जी डिशेस आहिनि हाणे सावणी हूंदी त हुते वरी पोइ कणिक जो भतु ऐं हिते बि हाणे तव्हां ॾिसो न त नवा नाला ॾियनि था पोर्च चऊं या को ॿाट चऊं या का ॿी शइ चऊं जेके मुख़्तलिफ़ पैकेट्स में बंदि थी करे असांखे मिलनि थियूं ऐं असां उहे खाऊं था त उहे शयूं असां वटि रोज़ाने जे बुनियाद ते ऐं उहे एॾी सिहतमंद हूंदियूं हुयूं जेके माण्हू जी ग़ज़ा बि पूरी कंदी हुयूं ऐं हुन सां गॾु गॾु उनजी सिहत जो कमु अहिड़ी तरह सियारे में अची वञो त नरगो कणिक जो भत साए जो भतु

वेलकम बेक हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भली कार कयूं था ॾाढो वलू असां सां गॾु आहे ऐं हिन असां सां हनीफ़ सागर साहिब बि गॾु आहिनि रेडियो टी वी जा होस्ट आहिनि माशाल खोड़ सारा प्रोग्राम जेके आहिनि उन्हनि जा ऑर्गेनाइज़र्स बि आहिनि असां ज़ाहिरी जीअं असां सकाफ़त जे बारे सां ॻाल्हायूं पिया सागरबा असां चुल्हि जी पिया ॻाल्हि कयूं चुल्हि ते मानी ठहियलु जो ज़ाइको या जेके असांजे मट ऐं दिलनि जो पाणी आहे उहो बि सिहत जे लाइ तमामु सुठो आहे

ऐं हुकूमतुनि जा न रुगो पाकिस्तान में बल्कि सॼी दुनिया में सभ खां वधीक जेको ख़र्चु थिए थो उहो सिहत जे हवाले सां ख़र्चु थींदो मुख़्तलिफ़ क़िस्मनि जी बीमारियूं ॾाढी ख़बर आहे हाणे त अहिड़ियूं बीमारियूं जिन जो असांखे कॾहिं नालो ई कॾहिं कोन ज़िंदगी में कॾहिं ॿुधो ई कोन त काई इन क़िस्म जी बीमारी थींदी थी थी आहे ऐं बीमारियूं उन वक़्तु बि हूंदियूं हुयूं पर ईअं नाहे को

सभु शयूं न त पुराणे जुग में त माण्हुनि खे ख़बर हूंदी त असीं सतरि असी नवे साल बि उमिरि हूंदी तॾहिं बि इहे हितां खां सिक्स बाए सिक्स हुनजी नज़र हाणे जॾहिं असां ॻाल्हि कईसीं चुल्हि जी न त चुल्हि असां वटि ॾिसो चुल्हि असांजी सिंध में में ख़ासि तौर ते रहनि थियूं असांजी अंबड़ियूं भेनरूं उहे पंहिंजे तौर ते पाण उन्हनि खे डिज़ाइन किथां कई कोन कंहिं कंप्यूटर था कोन ॾिठूं कंहिं ॿिए जाए त न पर अहिड़ियूं ख़ूबसूरत चुल्हियूं ठाहींदा वरी चुल्हनि खां पोइ वरी उन्हनि खे मारंग ठाहींदा ऐं इहो तव्हां सिंधी में चवणी ॿुधी हूंदी न त घर जो पीर चुल्हि जो मारे सो इहो मारंग ठाहींदा उनखां पोइ वरी सियारे में ख़ासि तौर ते ऐं हूअं बि आमतौर ते जॾहिं असांजी अमड़ियूं असां ॿारड़ीअ में हेॾे होॾे वञनि था ॿियनि माण्हुनि खे ॾिसूं था या मुख़्तलिफ़ ड्रामनि में कंहिं वक़्त में इहो कल्चर ॾेखारियो वेंदो हाणे त ड्रामनि में बि इहो सॼो

सर थियनि था उहे उन्हनि मां वरी मुञ कणींदा हुआ वरी उन्हनि खे कुटींदा वरी उन मां तंदू वरी उन्हनि ठाहींदा वरी उनखां पोइ वाण छाकाणि जो पंहिंजे हथ जी जेका जॾहिं शइ ठहियलु हूंदी न उनजी वरी लुत्फ़ु ऐं मज़ो ऐं वरी जॾहिं उहे खट वाणी वेंदी

हा पुरे पुरे था। पुरे था। जे जे पर तेंडरीअ ते लारहाईंदा ऐं ला। माना असां खट बि पंहिंजी अहिड़ी रखंदा हुआसीं जेका जंडरीअ तां असांजी जेका तहज़ीब महज़िब हुजण जी छाकाणि जो सिंधू तहज़ीबुनि जी माउ आहे असां पंज छह हज़ार साल तहज़ीब जा वारिस आहियूं

जो माण्हू अचे परे खां ॾिसंदो ऐं तव्हां वटि पंहिंजे कुदरती तौर ते जेके शयूं काना आहिनि काननि खे कहिड़ी ख़ूबसूरत सां ठाहे शानदार नमूने सां होताकुनि में

जॾहिं तव्हां पंहिंजे जिथे ॼमण जो जेको शहर हूंदो जिथे जनम भूमि जंहिंखे चवंदा आहियूं असां जॾहिं तव्हां उते कलर बि फेर थी वेंदो आहे हक़ीक़त आहे हिकिड़ी कलर उहो अची वेंदो उन टोन में अची वेंदा आहियो जेका तव्हांजी टोन आहे सो ॾाढो त घुमी आयो पूरी सिंध अलाए खाई बि आहियो

خبر اتي کادو مي مي آيا کادو وائي واه تو کو نا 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 لیسوڑي ما چوري کئي ه سئي اچھا چوري دي مي مڪي ني تو باقي چا تو کي چا تا اترا هوتي آ تو کي مي ني ڏادين اچھا مر پاڻي چي تو سائلا بھلا نه ه تو کي ني چاد اچھا مطلب هڙي کير اگر اٺي هو کون جو کو مالڪ نڪري پي سناني پين مي ت م ما pha سا بابا و هڙي تا ته بھاگا خير تا تا پيو

वियो त पंहिंजे तजुर्बे जी जेका ॻाल्हि था न असांजी बदकिस्मती इहा आहे त असां वॾनि खां जेको तजुर्बो आहे उन तजुर्बे मां सिखूं नथा असां कोशिशि कयूं था त उन तजुर्बे मां गुज़रूं ऐं असांजी ज़िंदगीअ जा केतिरा साल ज़ाया थी था वञनि ऐं ही जेके वेठा आहिनि हिननि जो निचोड़ आहे जेको ज़िंदगीअ जो तजुर्बो आहे जेकॾहिं असां हिननि तजुर्बे मां सिखूं त असां घणो कुझु पिया सघूं था छाकाणि पर तजुर्बो तमामु घणो अॼुकल्ह ज़ाहिरी ॻाल्हि जेको अगरि को वॾो अगर असांखे का सलाहु बि ॾिए थो त पहिरियां त अचे थी चिड़ त मतिलबु असांखे छो थो चए असां पाण माना जॾहिं उन शइ मां गुज़रिया न आहियूं तव्हां वारी ॻाल्हि त असां उन्हनि शयुनि मां गुज़रंदा आहियूं जेसिताईं तेसिताईं इलाही देरि थी वेंदी आहे

ਹਲਨ ਵੀ ਕੁਲ 10 ਦੀਆਂ ਦੀ ਸ਼ਾਦੀ ਹਾਂ ਹਲਨ ਵਾਪ ਵਾਰੀ ਵਾਹ ਪੀ ਬਾਦ ਜੀ ਗੱਲ

सौट आहिनि मासात आहिनि जेकॾहिं पहिरियां त गॾु रहंदा ज़ाहिर उनखां पोइ जॾहिं उन्हनि जी का तिथ बदजी वेंदी या अगरि नाले थी वेंदी त उनखां पोइ वरी हुन सां मिलणु ऐं ॻाल्हाइणु बंदि थी वेंदो वरी जॾहिं शादी थींदी ख़ूबसूरती इनजी वरी पंहिंजी आहे

हा तमामु सुठो तव्हां जवाबु ॾिनो अथव उमिरि जे हिसाब सां पर पहिरियों प्रोग्राम जो टाइम बि भरी वियो हिकु कलाक लाइ कीअं गुज़री वियो ख़बर ई कोन पईंदासीं पहिरियों खां कुझु ॾियणु चाहींदो मुंहिंजी गुज़ारिश आहे त असांजी जेके रीतियूं रस्मूं आहिनि जेको असांजो कल्चर आहे जेका असांजी सकाफ़त आहे जेका असांजी ॿोली आहे भई सेते की सिंधीअ हर माण्हू पंहिंजी बोली सकाफ़त सां ऐं रस्मुनि ऐं रिवाजनि सां मुहबत करे थो ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त असां उन्हनि खे पंहिंजे नए नसुल ताईं मुंतकिल कयूं तरे असां शहर में रहूं तोड़े असां ॿारड़ी में रहूं

त पंहिंजी ॿोली खे जेतिरो थी सघे उजागर करणु खपे ऐं इहा ॻाल्हि कई त अगरि जेके सरंदी वारा आहिनि ओड़े पाड़े में अगरि अहिड़ा माण्हू आहिनि अहिड़ा ॿार वालदेन उन्हनि अजरक टोपी या सकाफ़त जे हवाले सां असांजा जेके

प्रमोट ई इन लाइ त कयूं त असां जेका न्यू नसल आहे उन्हनि खे ख़बर पए नंढी नसल आहे उन्हनि खे ख़बर पए त असांजी सकाफ़त छा आहे केतिरा साल पुराणी आहे या असांजी सकाफ़त में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं अचनि थियूं इन्हनि जी केतिरी केतिरी वैल्यू आहे केतिरी अहमियत आहे इन्हनि जी टोपी जी अहमियत छा आहे अजरक जी छा आहे हिन जेके दॿकियूं आहिनि इन्हनि जी छा आहे ऐं जेके सकाफ़त में जेके बि शयूं बहिराल अचनि थियूं उन्हनि जी अहमियत छा आहे सौ बहिराल ज़ाहिरी ॻाल्हि तॾहिं ई त हिकिड़ो माण्हू जॾहिं कंहिं घर में को ॿारु पैदा थींदो आहे उन खे असां जेका सिखिया ॾींदा उहो जेको माहौल ॾिसंदो ईंदो आहे पोइ उनखे ख़बर पवंदी आहे त हाणे मां कहिड़े घराणे में पैदा थियो आहे त इहे बि ईअं ई आहे त असां पंहिंजी न्यू नसल खे ॿुधाइणो आहे त सिंधी सकाफ़त आख़िर आहे छा उनजो मतिलबु छा आहे मल्हाइण जे पोयां छा मक़सदु आहे सो बहिरहालु वरी ज़िंदगी रही त वरी नेक्स्ट वीक तव्हां सां गॾु हूंदासीं तसी ताईं मूंखे ऐं ॾाॾी लसुड़े खे ऐं मुंहिंजी पूरी टीम खे ॾींदो इजाज़त